Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE, and medical exam preparations for class 8 to 12th. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th at our study centers in Margao, Vasco, and Puruden. Book your seat today. Limited seats available. काही प्रमाणे गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या तब्येती खातीर जे पुण्याक गेल्ले आणि पुण्यात ते सध्या रुटीन चेकअप करून गोंयांत परत आयले ज्या बाबतीत त्यांच्या तब्येतीची जी गजाली चल्ला तरी सुद्धा आयज गोंय राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या मतदारसंघान लोकांक भेटून गेले आणि लोकांक भेटी दिली. एखाद खंयचे मंत्री नाजाल्यार खंयचे मुखेलमंत्री तब्येती बाबत जर विचार करता जाल्यार लोकांक आठवडोभर मेळना, पण तब्येतीची गजाल सायडीक धरून मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत स्वता लोकांक आवर्जून आज सांखळेच्या रवींद्र भवनात लोकांक मेळ्ळे. ह्या बाबत लोकांनी खरंच तोखणाय करता की हो मुखेलमंत्री सामको डॅशिंग आहा आणि खरेंच भिवपाची गरज ना ह्या लोकांच्या तोंडासून उतर आयिल्लें. खातीर सुद्दां